मोना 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 कर दे का जादू टोना। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के दोस्त सुहाग चंद एक बार फिर से आप सब मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी भाई, आजकल तो कहे जाए तो छत्तीसगढ़ में बचपन के प्यार भूल न जाना गाना बहुत ही ज़्यादा वायरल होए हे, लेकिन एक गाना अउ बहुत ही ज़्यादा वायरल होत हे, इंस्टा रील में कहिन या फिर शॉर्ट वीडियो में बहुत ही ज़्यादा वायरल होत हे। गाना के बोल हे मोना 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 कर दिए का जादू टोना। जी हाँ संगवारी हो, ये गाना बहुत ही ज़्यादा वायरल होत हे। तो हमन भी आज ये गाना के सिंगर नत्थू सिंह धनवाल ला आप सबके बीच प्रस्तुत करत हन। ये गाना कैसे बनिस, जैसे आप मन सब मन जानत हव, ये गाना बहुत ही ज़्यादा वायरल होए हे, पूरा छत्तीसगढ़ में वायरल होत हे आग की तरह, मोना मोना कर दिए का जादू टोना। तो हम भैया से जानबोन कि गाना कैसे बनिस और इतना ज़्यादा वायरल कैसे होइस, और भैया के तो रियल लाइफ के बारे में एके जुबानी आप मन ला बताबोन भी, कहाँ के रहने वाला है, ये गाना कैसे बनिस। तो चला भैया से बातचीत करथन। तो भैया जी, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल सीजी लील में। धन्यवाद। तो संगवारी भाई हो, आज हमर साथ है नत्थू सिंह धनवाल, मोना मोना कर दिए का जादू टोना ये गाना के गायक। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबोन, आप मन के गाना तो बहुत आजकल, मतलब कहे जाए तो इंस्टा रील बहुत ही ज़्यादा बनत है आप मन के गाना। तो भैया जी, आप मन के हम गाना के बारे में जानना चाहबोन, वो गाना तो हम सुनबोन थोड़ा टाइम में, लेकिन आप मन के गाना के बारे में हम जानना चाहबोन, वो गाना कैसे आप मन बनाए, कब के रिकॉर्डिंग होइस, कहाँ रिकॉर्डिंग होइस, एकर बारे में बतान। वो गाना जो बनाए, रचना रचे गाना के, तो आजकल सबो कलाकार मन ला गाना बनाथे, सुनथन गाना। सब अपन अपन गांव के नाम ला कलाकार मन भी बताथे। तो हमर गांव ग्राम देवरी अउ तेंदूकोना मोर गांव हे। अब मोहल्ला भद्रापारा में रहथों। तो हमर गांव के नाम से मैच करवाए गाना रचना रचे कि तेंदूकोना में कौन सा शब्द ह जुड़ही, ऐसे करके। तो तेंदूकोना, तो मोना शब्द में तेंदूकोना जुड़ गे। हाँ। मोना मोना ए शब्द ह तेंदूकोना म मैच करिस त उद रचना फेर रचा हो जी, हाँ। वो गाना के। अपन खुद रचना करे हे गाना के? मैं वो गाना ला खुद मैं रचना करे हूँ। बहुत बढ़िया भैया, अपन के गाना तो पूरा छत्तीसगढ़ में वायरल हुआ। ये जी, ये गाना के बारे में हम बहुत कुछ आप मन से जानना चाहबोन, काबर ये गाना सुपर डुपर हिट होए, आप मन ला एक स्टारडम भी दे दिस, हाँ। आप मन के नाम ला भी उभार दिस, पूरा छत्तीसगढ़ वासी जानत हे। अउ हर के जुबान म छा रहिथे, मोना मोना कर दिए का जादू टोना, ऐसे करके। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबोन, जैसे गाना ला आप मन रिकॉर्डिंग करवाए, तो आप मन ला कहे जाए तो कितना ज़्यादा खर्चा आइस हे? अब ये गाना में खर्चा तो रिकॉर्डिंग में, रिकॉर्डिंग 2500 खर्चा कुछ ऐसे। वैसे, हाँ। हाँ। अउ वीडियो वगैरह जैसे अउ वीडियो वगैरह में अब मोर लड़का मन वीडियो बनाइन हे, ओकर मने खर्चा ला ओमन उठाइन हे। हाँ, वीडियो के। का आप मन सोचे रहे गाना इतना ज़्यादा सुपर डुपर हिट हो सकत हे, पूरा छत्तीसगढ़ वासी जानही? त मैं ह सोचे नहीं रहे कि ये गाना सुपर हो जाही, ऐसे करके मैं खुद मैं सोचेच नहीं रहे हूँ गाना ला। अब खाली मोला शौक, महू गाते गाना, ऐसे टाइप के। हाँ, मोर शौक रहिस हे कि महू गाना गाते, ऐसे मोर मन मा रहिस हे। अउ गाना तो बचपन ले गाना गाहूँ कहिके मोला शौक रहिस, बाकी गा नहीं पात रहे, सही रास्ता नहीं मिलत रहिस। तो अब ए होरीलाल भाई से दोस्ती होइस। आप मन के पड़ोसी? हाँ, पड़ोसी। तो अब होरीलाल भाई एमन पहली अउ रिकॉर्डिंग करवा चुके हैं वहाँ रायपुर में, एवीएम में। तो महू ला बोलिन कि चल गा भाई तहूँ कहिके, त मैं बोले नहीं जा पाहूँ गा, मोर करा ओतका खर्चा पानी नहीं हो पाही, ऐसे कहिके। त हम कले अब चुपचाप मैं ह रह गे। बाद में होरीलाल भाई हा स्टूडियो लाइस, तो मोला फोन करथे कि भाई एक गुड न्यूज़ हे कहाथे तोर बा, आ जा कहाथे, जल्दी कहाथे, खुशखबरी हे कहाथे, मैं स्टूडियो लाना हूँ भाई कहाथे। त सही भाई, त हाँ सही। तो आके देखथों तो सही लाने रहे। तो अब होरीलाल भाई कथे, चल भाई तहूँ गाय स्टूडियो में। अब एकरे माध्यम से ता स्टूडियो में गाना पहले से बन के तैयार रहिस हे, बन के तैयार आप मन ला ऑफर भी मिल गई स्टूडियो हाँ, हाँ। तो भैया बहुत बढ़िया, आप मन के मोना मोना 1 तो वायरल बहुत ज़्यादा होइस हे, और ओकर बाद आप मन 2 भी बना, कैसे एकर बारे में सोचे, फिर बता। मोना 1 तो हो गए, अब मोना 2 के बारे से फिर सोचे, फिर एक एक शब्द जोड़ जोड़ के वो मोना 2 ला बनाए हूँ। हाँ, ओला फिर दिमाग में अपन रखे हैं। अब कागज धर के तो लिखे नहीं हूँ, बस दिमाग में थोर थोर ओला जमा कर दिए हूँ, ओकर तरज स्वर बना के फिर गाए हूँ। भैया जी, वो वीडियो में हम देखे हन, मतलब वो वीडियो बहुत जल्दी जल्दी बने हे, का कहे जाए तो अच्छा एडिटिंग वगैरह नहीं हे, एकर बारे में थोड़ा बता ना, काबर जनता मन भी बहुत देखत हवय, हाँ, हाँ। कमेंट वमेंट भी कर रहिन हवय आप मन ला। हाँ, थोड़ा वो हड़बड़ी में वीडियो ला शुरू शुरू रहिस त शुरू शुरू पहली बार, जैसे मैं पहली बार गाना गाए हूँ, जैसे अब वो मोर लड़का है, तेमन, वो मन पहली बार वीडियो ला बनाइन हे, शूटिंग करिन हे, त हड़बड़ी में थोड़ा ये हो गए। जल्दी जल्दी में बन जल्दी जल्दी में बन गए, हाँ। हाँ, सही बात भैया, बहुत बढ़िया। हाँ। भैया जी, ये तो रहिस आप मन के गीत संगीत के जो सफर है, आप मन बता, लेकिन भैया आप मन से हम जानना चाहबो ना, आप मन के रहना बसना कहाँ होथे, एकर बारे में बताना। अब रहना बसना तो अब हमर ग्राम तो देवरी हरे पंचायत, गांव तेंदुकोना, तेंदुकोना पहले रहत रहेन बचपन ले, तहाँ फिर ए पार आ गे हन भद्रा पारा मोहल्ला। कौन सा जिला? ये है कोरबा जिला। छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। हाँ, बहुत बढ़िया भैया। भैया जी, आप मन से हम जानना चाहबो ना, आप मन कहाँ तक पढ़ाई लिखाई करे है इस तक? पढ़ाई लिखाई के बारे से तो मैं पढ़ नहीं पाए ओगनी। हाँ। ओगनी पढ़ाई लिखाई में मोला ज़्यादा इंटरेस्ट नहीं रहिस हे। पाँचवीं तक मैं पढ़े हूँ, ज़्यादा नहीं पढ़े हूँ। त सिंगिंग लाइन में आज पहले कोई सिंगर मन के गाना आप मन सुनत रहे का, जेन आप मन ला फोर्स करे? हाँ, सिंगर मन के गाना सुनत रहूँ। अब मोला धीरे मन मा जागृत होइस, गाना मन ला सुनत सुनत, सबो कलाकार मन के गाना ला सुनत रहूँ, बड़े बड़े सिंगर मन गात रहे, या रामायण होत रहे त रामायण जगह मा रमड़िया मन के गाना ला सुनत रहूँ। तो मन कर। हाँ, मोर मन कहे कि भाई महू गाना गाते हैं। ऐसे मन मा मोर गाना सुना ऐसे करके। हाँ, तो धीरे धीरे तो हम मन मा जागृत हो गए कि महू गाहूँ अब ऐसे। लेकिन अब गरीबी स्थिति मा मैं हा वही गा नहीं पात रहे, खर्चा बर्चा लगथे ना। भैया जी, आप मन से हम वो गाना के फरमाइश करबो, जेन गाना बहुत ही ज्यादा वायरल होथे, हमर दर्शक मन ला भी सुना। मोना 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 कर दे का जादू टोना, मोना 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 कर दे का जादू टोना है। कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना, हाय रे, कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना। आहूँ आहूँ कहिके मोला धोखा मत डारे वो, मीठ मीठ गोठिया के मोला दगा मत डारे वो। आहूँ आहूँ कहिके मोला धोखा मत डारे वो, मीठ मीठ गोठिया के मोला दगा मत डारे वो, मीठ मीठ गोठिया के मोला दगा मत डारे वो। मया करके दगा दे मोर कर दे तैं रोना, कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना, हाय रे, कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना। मोना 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 कर दे का जादू टोना, मोना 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 कर दे का जादू टोना है। कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना, हाय रे, कब ले आबे मोरे गाँव तेंदुकोना। बहुत बढ़िया भैया, अनबिलीवेबल। भैया जी, जब ये गाना सुपर डुपर हिट होइस, त आप मन के गांव में कैसे माहौल रहिस आप मन के प्रति? लोगन मन देखत का बोलय? हाँ, लोगन मन देखे त कहे, गांव मोहल्ला में देखो त सब लइका मन के मुख ले, जबान ले, हाँ, निकले मोना मोना। जेन लइका ला देखते त मोना मोना। हाँ। ओती के लइका मन देखते खेलत रहतिन त मोना मोना। सबके मुख म विराजमान होगे मोना। त महू ला थोड़ा लगिस अजीब टाइप लगिस। अजीब टाइप, मैं कहे, "भाई, मैं तो गाना ला गा देहूँ। गा देहूँ, लेकिन सबके मुख म विराजमान होगे।" कोई पूछा का है मोना मोना कोन ऐसे करके? हाँ, पूछे। हाँ, पूछे। हाँ। अब पारा मोहल्ला के मन तो जानत रहिन कि भाई ओदे नत्थू सिंह धनवार गाए हे मोना मोना गाना ला, ये सब ला पता रहे। बाहर ती के मन घलो पूछे। हाँ। बहुत बढ़िया भैया। भैया जी, मोना मोना फर्स्ट आप मन बनाए जो सुपर डुपर हिट अभी कहे जाए त यूट्यूब में 7-8 मिलियन क्रॉस कर चुके हैं, हाँ। जो बहुत बड़े अचीवमेंट है छत्तीसगढ़ी लोकगीत में कहे जाए तो। सेकेंड पार्ट के बारे में बताएं, मोना मोना 2 भी गाए आप मन, ओकर गाना थोड़ा गुनगुना के बता रहे। अच्छा। पहली नजर मा मोना मोला कर दे तैं घायल वो, दूसर नजर मा मोना मोला झन कर देबे पागल वो। जब ले तोला देखे मोना तन मन मोर डगमग डोले, डोले, डोले। जब ले तोला देखे मोना तन मन मोर डगमग डोले, डोले, डोले। दिल मोरे कहे तोला ओले, ओले, ओले। दिल मोरे कहे तोला ओले, ओले, ओले। आ जाना मोना मोर पास होले, होले। आ जाना मोना मोर पास होले, होले। मुच मुच ले हंसना तोर मीठ हवय बात वो। तोर सुरता मा मोना कटय नहीं रात वो। तोर सुरता मा मोना कटय नहीं रात वो। मुच मुच ले हंसना तोर मीठ हवय बात वो। तोर सुरता मा मोना कटय नहीं रात वो। तोर सुरता मा मोना कटय नहीं रात वो। लकठा मोर आथस त धड़कन मोर लकर धकर बोले, बोले, बोले। दिल मोरे कहे तोला ओले, ओले, ओले। दिल मोरे कहे तोला ओले, ओले, ओले। आ जाना मोना मोर पास होले, होले। बहुत बढ़िया भैया, अनबिलीवेबल। भैया जी, मोना 1 बनाए, मोना 2 बनाए, 3 बनाने के प्लानिंग है का आपका? हाँ, प्लानिंग है। चलत हे तैयारी? हाँ, तैयारी चलत हे। हाँ। कब तक देखे ल मिल जाए, गाना सुने ल मिल जाए? हाँ भाई, यही काम बुता में हमन सब फंसे हन ना। हाँ, खेती बाड़ी थोड़ खार हवे, तेला निंदई कोड़ई जतनत हन। हाँ, फ्यूचर में प्लानिंग बनात हव, बनाबो जैसे? हाँ, प्लानिंग बनाए के विचार हवे, बाकी यही काम बुता में अभी समय नहीं मिलत हे। काम बुता में ही बिजी हन, त ओकर अभी नहीं कर पात हन अभी। थोड़ा निंदई कोड़ई कर ली। भैया, आप मन के बैक टू बैक गाना सुने नहीं मिला, वजह का है? वो का है ना, अब गरीब आदमी तो हाँ, सही बात है, बजट भी देखे ल बजट भी थोड़ा देखे ल पड़थे, एकर चलते माने तुरंत तुरंत गाना नहीं मिल पात हे, लेकिन कोशिश करहूँ। नहीं भैया, आप कोशिश करा, काबर इतना छत्तीसगढ़ में बहुत सारे ऐसे सिंगर जो मिलियन में व्यू लाए बर बहुत क्रॉस करथे, लेकिन आपके गाना 7 मिलियन क्रॉस कर दे, बहुत बड़ा अचीवमेंट है। आप मन प्रयास करते रहो, छत्तीसगढ़ के जनता मन तो आप मन के गाना तो पसंद करत हे, आप मन स्टारडम भी दे दीस, आप मन के नाम ला भी उबार दीस, तो आप मन प्रयास करते रहो। हाँ, प्रयास इकट्ठा करके रखा पैसा वैसा जैसे भी हो, अपन हिसाब से आप मन के खुद के चैनल में डालथे तो का चाहिए, इतना बड़ा अचीवमेंट है। तो भैया जी, आप मन समय दे एकर लिए हम तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हन। तो संगवारी हो, आज हमर साथ रहिस नत्थू सिंह धनवार, जेकर से आज हम गोठ बात करेन, एकर गीत संगीत के सफर कैसे टाइप में शुरू होइस, मोना 1, मोना 2 गाना गाए, आप मन जानथव एकर गाना तो बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे, इंस्टा रील में तो बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे भैया जी के गाना। आप मन इंस्टा रील चलात हव तो सुने हो अभी। तो संगवारी हो, आज हम गोठ बात करे हन नत्थू सिंह धनवार के साथ। तो संगवारी हो, फिर मिलथन कोनो अन्य सिंगर के इंटरव्यू, ओकर गोठ बात के सिलसिला ला, ओकर सफर ला, सिंगिंग के सफर ला बताए बर अपन यूट्यूब के जरिए से। तब तक के लिए आप मन से लेथन विदा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो।